सीटी मरबी कोठी मरबी कोठी मरबी मंजूरी तू कौन कर मंजूरी तू आज आत्महत्या कर नहीं अपा एमती सी गछ मूल की चाड़ू हाँ नहीं मंजूरी तू मत किसी आज लुचौଛୁ बोधे नहीं अपा मु कंटा लुचिबी जे मु किछि भी लुचौनी माने माने तू आज मोर सामने आत्महत्या करने को चेष्टा करूलु अथच मो सामने तू मिठा कहू नहीं अपा मु मिछा कहनी अपा मु सत कहूची तू तामने तू तू आज आत्महत्या करने को चेष्टा करनथिलु थरे तोर अपार मुंडा ठीक तू जहा कहू सब सत कहू ना मिठा कहू अपा मंजूरी मोर आत्महत्या करिबार गोटे कारण अछि अपा तोर आत्महत्या करिबार गोटे कारण अछि हां अरे तू सतरे एते बड़ हेलुनी ओते जाय तोर किछि शिक्षा पाइलुनी तू आज आत्महत्या करिबार गोटे कारण प्रति से कारण बसत तू आज आत्महत्या करबा को चेष्टा कर ए दुनिया कोन कहबी तोते गोटे मणिपुर राज्यर महामंत्री सानज्य मंजूरी आज गोटे कारण बसत आत्महत्या करने को प्रस्तुत होता कथा जी माँ बापा जानिले माँ बापा मान मत ए दुनिया रे गोटे मुहूर्त पाई चारकार ए सब चली पड़ी पास होइजबा माचुन जान कौन कहू अपनी अछि तोर कौन है तोर कारण कौन तू आज गोटे कारण कहबी आत्महत्या करने को चेष्टा कर अरे मु अच्छी पर तोर बड़ा भौणी अपा तोर सब कारण साक्षात मु करबी मंत्री मु करबी हेले अपा मंत्री छाड़ पसी कथा ए मंत्री तू सुनी पारिबुनी अपा तू सुनी पारिबुनी मो सुनाटा पुरा मो सुना ना किटा पुरा मो काहे की तोर कथा सुनी पारबी नहीं ए नहीं मो अनमनी तोर सब दुख को मो मुंडा पाती सहीने बिना मंजूरी तू आज क्यों कारण पाई आत्महत्या करने को चेष्टा करथिलु तोरे अपा को तू कहि पारिबुनी अपा खसिले मोर पाद तले माटीटा खसी जाऊ किंतु मो तो से कारण कथा मु निश्चय सुनिबी मंजूरी निश्चय सुनिबी अले ए मोर सान भौणी अपा तू जहा कहबार अछि तोर अपा को खुली की कहलो मंजूरी खुली की हेले अपा प्रथम मोती कथा दे अपा कथा दे तापरी कहिबी ए मंजूरी अपा मु तोते कथा देउछि एई समस्त का आज्ञा करे तोते कथा देउछि एई ममता हां अपा मु तोर से कारण साहाय्य निश्चय करबी मंजूरी निश्चय करबी हेले मु जानिबा को चाहे ए दुनिया मध्य जानिबा को चाहे तू आज को कारण बसत को कारण पाई एते बड़ निष्पत्ति नै छिलु कुहा मंजूरी निसंकोचरे कुहा ठीक अछि कुहा मंजूरी अपा ए आखिटा ना हाँ तोर से आखिटा हाँ इमरो आखिटा ना एते लोभ बढ़ी गला जे अपा ओ तोर से आखि को एते लोभ लागी गला जे हाँ तापरे तापरी हाँ तापरे ए आखि ना हाँ तोर से आखि इमरो आखि ना अपा हाँ तोर से आखि तो स्वामी को भला पाई सारी अपा
ମଝିରେ ତୁ ପରା ଏଇ ମିଛ କହୁଛୁ ନା ତୁ ମତେ ଥଟ୍ଟା କହୁଛୁ ନା ଥରେ ମାତ୍ର କହିଦେ ତୁ ଯାହା କହୁଛୁ ସବୁ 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 ଥଟ୍ଟା କରୁଛୁ ସତ ଅପା ସବୁ ସତ ହଁ ମୁଁ ସତ କହୁଛି ଅପା ମୁଁ ସତ କହୁଛି ମାନେ ତୁ ତୁ ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ଆଜି ଭଲ ପାଇ ବସିଛୁ ତୁ ସବୁ ଯାହା କହୁଛୁ ତୋର ବାପାର ମୁଣ୍ଡ ଚୁଇଁତ ତୁ ଯାହା କହୁଛୁ ସବୁ ସତା କହୁଛୁ ମୁଁ ଯାହା କହୁଛି ସବୁ ସତ କହୁଛି ଅପା हे भगवान तू कौन कलू मजूरी है तू कौन कलू तू अजी तोरे बड़ा बड़ा मु तू अजी तोरे बड़ा बड़ा साथी को भला पाई बची लज्जित करूछु ଆଉ ସେଇ କଥା ପାଇଁ ତୁ ଆଜି ଆତ୍ମହତ୍ୟା କରିବାକୁ ଚେଷ୍ଟା କରୁଛୁ ବାହାରେ ମଜୁରୀ ମୁଁ ତୋତେ ପିଲାଟି ଦିନରୁ କେତେ ଲାଳନ ପାଳନ କରି ତୋତେ ଏଇ ଛାତିରେ ରଖି ମୁଁ କେତେ ସ୍ନେହ କରିଛି କଣ ମୋ ସ୍ନେହ କରିବାର ଭଲ କି ମଞ୍ଜୁରୀ କଣ ମୋର ତୋତେ ଭଲ ପାଇବାର ଫଲ ତୁ ଯେତେବେଳେ ମୋର ଏଇ ହାତ ଧରି ଚାଲିବା ଶିଖିଛୁ ମୁଁ କଣ ତୋତେ ସେଇ ଚାଲି ଶିଖେଇବାର ସେଥିରେ ଫଳ ଦଉଛୁ ପୁଣି କଥା ମାଗି ନେଲୁ କଣ କରିବି ମଜୁରୀ ମୁଁ ତ ପାଇଁ କଣ କରିବି ମାନେ ମା ହାତରେ ହାତ ରଖି କଥା ଦେଇଛ ଅପା ହଁ ତାମାନେ ତୁ ହାତରେ ହାତ ଦେଇ ମୁଁ କଥା ଦେଇଛି ମାନେ ମୁଁ କଣ କରିବି ମୋର ସ୍ୱାମୀକୁ ମୁଁ ତ ହାତରେ ଟେକି ଦେବି हे ମଝୁରୀ ତୁ ମତେ ମୋର ଏଇ କଳିଜା ମାଗିଥାନ୍ତୁ ଏଇ ଦୁନିଆର କୋଉ ନାରୀ ତା ସ୍ୱାମୀକୁ ଗୋଟେ ଅନ୍ୟ ଝିଅ ହାତରେ ଟେକି ଦିଏ ଏଇ ସଂସାରର କୋଉ ନାରୀ ତା ନିଜ ଭଲ ପାଇ ସ୍ୱାମୀକୁ ତା ନିଜ ଭଉଣୀ ହାତରେ ଟେକି ଦିଏ हे ମଝୁରୀ ତୁ ମତେ ହସରେ ଏଇ କଲିଜା ମାଗିଥାନ୍ତୁ ମୁଁ ମୋର ଏଇ ବାକ୍ୟକୁ ଫାଡ଼ି ଦେଇ ତୋତେ କଲିଜା ଦେଇଥାନ୍ତି ହେଲେ ତୁ ତ ମୋର ସବୁ କିଛି ମାଗିଦେଲୁ ମଜୁରୀ ସବୁ କିଛି ମାଗିଦେଲୁ ମୋ କଥା କଣ ରଖିବୁନି ଅପା ନା ମୁଁ ମରିଯିବି କେବେ ହେଲେ ତତେ ତୋ ହାତରେ ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ଟେକି ଦେବିନି ଠିକ ଅଛି ତୁ ଯଦି ତୋ ସ୍ୱାମୀକୁ ମୋ ହାତରେ ଟେକି ଦେଇଛୁ ମୁଁ କଣ କରିବି ଜାଣିଛୁ ଅପା ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିକି ମରିଯିବି ଅପା ମରିଯିବି ନା ମଜୁରୀ ତୁ ଆଜି ମୋ ସ୍ୱାମୀ ପାଇଁ ତୁ ଯଦି ଆତ୍ମହତ୍ୟା କରୁଛୁ ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ପାଇବା ପାଇଁ ଆଜି ତୋ ଜୀବନକୁ ନଷ୍ଟ କରୁଛୁ ତୁ ହେଲେ ଯା ମଜୁରୀ ଯା ମୁଁ ତତେ ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ଠିକ ସମୟରେ ତୋ ହାତରେ ଟେକି ଦେବି ହେଲେ ତତେ ମୁଁ ଦଣ୍ଡବତ କରି କହୁଛି ମତେ ଟିକେ ଅଳ୍ପ ସମୟ ଦେ ମଜୁରୀ ସମୟ ଦେ
ମୁଁ ତତେ ଦେଇଥିବା କଥାକୁ ମୁଁ କେବେ ଅବଜ୍ଞା କରିବିନି। ନିଶ୍ଚୟ ରଖିବି, ନିଶ୍ଚୟ ରଖିବି। ଠିକ ଅଛି, ମୁଁ ଆସୁଛି ଅପା, ମୁଁ ଆସୁଛି। କଣ ହେଲା ଯେ ତୁ ମୋ ସ୍ୱାମୀକୁ ଏବେ ପାଇଯିବୁ? ଏଠୁ ଯାଉନୁ କାହିଁକି? ଠିକ ଅଛି ଅପା, ମୁଁ ଆସୁଛି, ଆସୁଛି ଅପା, ଆସୁଛି। সোনার লেখনি সময় হাতে কাহানি লেখুছি হসর লুহারে সোনার লেখনি সময় হাতে কাহানি লেখুছি হসর লুহারে ভাগ্যত বদলে অধা বাটরে কুଳ ବଦଳରେ ପଥର ପଡ଼େ ସବୁ ସହି ସହିତ ଚାଲେ ରେ ଧୀରେ ଧୀରେ ଚାଲ ଗରି ଧୀରେ ଧୀରେ ଚାଲ ଧୀରେ ଧୀରେ ଚାଲ ଗରି ଧୀରେ ଧୀରେ ଚାଲ धीरे धीरे चाल गोरी तू धीरे धीरे चाल